ले जामुन, ले जामुन, काला जामुन, काला जामुन। ले जामुन, ले जामुन, ले जामुन, काला जामुन। जामुन झिरिया मा वो, जामुन झिरिया। ले जामुन, ले जामुन। ए, ले जामुन ले भाई। नहीं, नहीं, नहीं लेना है भैया। ले लेना जी। भाई, बहुत पानी वानी गिरथे ना। ले जामुन, ले जामुन, जामुन। ले, कतेक के देऊं भाई? नहीं लेना है दादा। ले जामुन, ले जामुन, ले जामुन। ले जामुन, ले जामुन, ले जामुन। ले, कतका के देऊं? नहीं लेना है यार, नहीं लेना। अच्छा। ठीक है, वो बैठे की जगह भी। ले जामुन, ले जामुन, ले जामुन। जामुन झिरिया मा वो, जामुन झिरिया मा। ले जामुन, ले जामुन, ले जामुन। जामुन झिरिया मा वो। कतिक के बनाओ? अरे नहीं लेना है यार, कंझट कार करत होता है। नहीं लेना है। ले जामुन, ले जामुन, ले जामुन। ले जामुन, ले जामुन, ले जामुन। ए, कै रुपया के बनाओ? अरे नहीं लेना है ना यार, दिमाग खराब करत होता है। एक तो साले हमन बात करत हन। ले जामुन, ले जामुन, जामुन, ले जामुन। दिमाग खराब है। जामुन, ले जामुन। तब जमाबो ऐसे कि बैठो का रहन कोनो में तो यही पानी वानी। कालिया जामुन। कैसे ढंग के बात करत यार तैं, एकदम कान तीर में आके, ये बेचे के तरीका है तो, हैं? पूरा पर्दा फट के साले सुन करत है। ले लेना, लेना। नहीं लेना है मोला ना यार, जामुन वामुन। ये का तरीका है तोर बेचे के? अच्छा, अच्छा, चल ठीक है। जामुन ले जामुन। जामुन ले जामुन। झिरिया माया बे माया वाली वो जामुन झिरिया। कल कर। जामुन ले जामुन। खराब होत का भी दबा दे का है? दिमाग खराब हो गए। दिमाग खराब कर दे का भी। गचकाई दे का है? भर के दे साले ला। ओ का है भाई? कान के पर्दा एकदम फसिंग करत है, इसने चिल्लाही कोनो बेचे के तरीका है का? का है? मोर नान नान लोग लइका है घर में, डौकी है। अरे दादा, डौकी हमरो है, लइका हमरो है, ये कौन सा टेक्निक है बेचे के, हैं? ले जामुन, ले जामुन। चिल्ला चिल्ला के दिमाग खराब है, तो साले पानी पानी। जामुन ले जामुन। धर तो भाई, धर ना। ए, दिमाग खराब है यार। ए, कै रुपया के देव? 10 के दे दे यार। अच्छा। ते काम बुता साले लेती बर वही बात करबो कथन ते तो नहीं हो। ए लो। 10 रुपया के। ये एक ठी जामुन है 10 रुपया के यार, ऐसे बात कर सकते हैं? अरे शुरुआत कौन करिस हे? अरे शुरुआत तहीं करे है। अरे ऊपर मांग ले यार, 10 रुपया के ठन दूं ते मैं। अरे 20-30 के मांगते अलग बात होती। अरे दादा, 10 रुपया धरे हैं तो 10 एक लेहन यार, एक तो जोर जबरदस्ती से बेचथस यार, ओतको में 10 रुपया कहिथस एक ठा जामुन ला। अरे एक ठा 10 रुपया में नहीं बेचूं, कतना में बेचूं भैया? अरे 20-30 के मांगते ते बात अलग होती। ले कैसे करबो रे? ले 20 के मांगे भैया, ले 20 के। चल 20 के दे। क्या 20 के दे? 20 के दे, 20। एक ठन में थोड़ी होही यार। हाँ, लेना, लेना। हाँ। ए, 20 के। दे पैसा। यह काय बे? जामुन त आय। अरे जामुन है तेला महूं देखत हंव। 20 के तीन ठा देबे बे। अरे, तोर दिमाग खराब हो गे। कैसे? साले, 1000 किलो बेच, मैं लाए हंव, त ये लग के 20 रुपया के भाई। तै चल। दू आदमी में नहीं होय यार, तीन ठा दे सकता है। चल, 30 के दे। 30 के दे। ये 30 रुपया के, ये पैसा थोड़ा ये सठिया गे हे का रे? अरे? ये का तरीका है यार तोर? देख, अब 30 के देथन, तभो ले एक ठी बढ़ा सकते हैं। नहीं, नहीं, अब कैसे करबे? एक ठन उपराहा दे देहूं 30 के, पैसा थोड़ा जल्दी से करो ना। कैसे हो जाही रे? दे, चल, ले ले, ले ले, ले। ले ना हो जी, चल ले, चल। पैसा। का यार, ये तो पूरा लूट मार पैसा है यार। लेथों, पैसा लेथों। ले धर आपसी में। नमक उमक डालेस नहीं? ये का पैसा है यार? अबे, ये तो वो जमाना के पैसा रे। आय? ये है ना? हाँ। रानी विक्टोरिया। अच्छा। वो विक्टोरिया है। हाँ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल दे रहिस हे। हाँ। अउ? अब तोर किस्मत अच्छा है। हाँ। ये पैसा हमर बबा ल मिलिस, अब मैं है, मोला दिस हे, अब मैं ये तोला देथंव। ऐसे का? हाँ? अरे, ले चल, चल, चल। भाग जाग गे। जय भगवान, खलखल ले बोहनी हो जाही। ले जामुन, ले जामुन। कब दे रहिस हे रानी विक्टोरिया तोर बबा ल पैसा बे? अबे तैं नहीं जानस। ओला उल्लू बनाए हंव रे, उल्लू। वो साले ह हमन ला एक ठी के देत रहिस 10 रुपया के। हाँ। त महूं कहि देंव, मोर बबा ल दे रहिस विक्टोरिया रानी ह 10 पैसा कहिके। जाने? जी, हाँ। चल दबाते कोंटा म बइठ के। चल। चल, चल, चल। ले जामुन ले, ले करिया जामुन। जामुन, जामुन। वाह रे करिया जामुन, चिरई जामुन, वाह रे माँ कसम। जेन खाएगा वही मजा पाएगा। वाह रे करिया जामुन, पानी मुसन के खावा, नून ला डार के खावा, अउ चटनी मिला के खावा। वाह रे करिया जामुन, आहा। वाह रे करिया जामुन। ए जामुन वाले साले, इधर आ रे। अरे। आयो रे माँ। ओए, इधर आ। आनंद रहो। आहा, जामुन लेबे? हाँ, 10 रुपया के जामुन दे। अरे वाह, दांत में चबा जाही भांटो। हाँ। अरे वाह, अउ दीदी का हाल चाल हे? सब अच्छा हे। हाँ, गारी उरी थोड़े देथे। ठीक है, दीदी। अरे हरि ओम, ए ले, ले, धर, धर भांटो, धर। हाँ, कैसे खा जाए यार? अरे भांटो, हाँ। एला ना, हाँ। मस्त लेग जाबे, चटनी डारे धन नहीं। हाँ, चटनी डारे ना। हाँ, आमक चटनी ला एक डहर अइसे रख लेबे, हाँ। अब एक डहर एक पीस एला खाबे, हाँ। अब एक पीस चटनी ल खाबे। हाँ, वो देख कहाँ सेवात भांटो। ले मैं, हाँ भाई, मैं निकलत हंव भांटो, पाँव परत हंव। ले जामुन, ले जामुन। ले जामुन, ले जामुन। तैं फेर मोर एरिया में आगे यार। अबे साले, धंधा करइया मन के एरिया नइ रहे रे, कुकुर के एरिया होथे। हैं? त तैं कइसे मोर ये पारा तरफ, मोर गली तरफ आ गे? ए ह मोर एरिया हे बेटा, तोर एरिया ओ पारा हरे। आज मैं ए पारा म बेचहूं, तैं ओ पारा म जा। बेटा, आज ए एरिया मैं बेचहूं, तैं ओ पारा म तैं ह जा। साला फेर मैं गचका उचका देहूं, फेर मैं माँ कसम मैं तोला बतात हंव, एक बोहनी 10 रुपया के मोर बोहनी बट्टा होय हे। तोर साले 10 रुपया के बोहनी बट्टा हो गे, मोर तो बोहनी तक नइ होय बे। वाह, देख, देख, मैं तोला प्रेम से समझात हंव भैया। मैं नइ मानों यार, तोला सोच भाई, मैं इती बेचहूं, पारा म मतलब बेचहूं, बता। तैं बेचबे? हाँ। मैं आज ए पारा म बेचहूं, तैं ओ पारा म जा दादा, मैं तोला प्रेम से समझा देत हंव। नहीं, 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 मैं पारा म बेचे बिना जांव नहीं। अभी बोहनी तक नइ होय, तोर तो बोहनी हो गे। तब वाह यार, बोहनी हो गे, एकर मतलब तैं मोर यही पारा म बेचबे यार। हाँ बे, बेचहूं, तैं मोर दिमाग खराब मत कर, नहीं तो एक आध हाथ लगा दूं, बतला देहूं। देख भाई, मैं तो साफ बतात हंव, तैं निकल जा, नहीं तो फेर ठीक नहीं होय फेर ना। मोर बीच फेर मत मोर ना। नहीं, चल, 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 भाग बे। साले नहीं तो तैं ओती वो पारा निकल जा। कंगाल हो गे रे तोर माया मा, परेशान हो गे। ए जामुन ले, जामुन। तोर माया मा, ये तोर जामुन ले। कहाँ कहाँ ला जाथे यार पागल, चल ओती जा। ले जामुन, ले जामुन। जामुन ले, जामुन। मैं तोला कहना चाहत हंव। I hate you। तोला नो जी, मैं नहीं कहेंव जी, मैं नहीं कहेंव। ओ जामुन वाला हरे, जामुन वाला। I love you ji, I love you। जिए नहीं तो पाहूँ वो, मैं मर जाहूँ वो, I love you मोरे। ले जामुन, ले जामुन। अरे यार, दिमाग खराब कर देथस यार। तोला नो जी, तोला नो, तोला नो। ले ना, ले। नहीं लेना है यार अभी। अरे ले तो सही। 2 मिनट रुक बे जी, 2 मिनट, 2 मिनट। 1 मिनट रुक बे जानू, 1 मिनट जी, 2 मिनट। हाँ, बता ना का हो गे, काहे? I hate you। मैं आज के बाद तोसे नहीं मिलना चाहूँ। तो काहे परेशान करत हस दादा, मोर ब्रेकअप करवा देबे का तैं? नहीं, नहीं, जामुन ले, जामुन। रुक बे जी, 1 मिनट रुक बे। 100 रुपया धर दादा, तैं जा जी, मोर ब्रेकअप मत करवा। ए ले, ए ले, ए ले, जामुन, ए ले, मैं फोकट में नहीं, चीज देथंव तो पैसा लेथंव। 1 मिनट रुक बे जी, रुक बे। तैं मोर ब्रेकअप करवा देबे का दादा, मार डरबे तैं गा। नहीं, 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 ले, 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 तोर रखना पड़ही। जामुन झिरिया मा वो, जामुन झिरिया मा वो, जामुन झिरिया। मसाला, मसाला लगही का? जामुन झिरिया मा वो, जामुन झिरिया मा वो। ले जामुन, ले जामुन। ले जामुन, ले जामुन। ए भैया, जामुन वाला। हाँ? गर्लफ्रेंड ला बता देगा, सब करत हूँ। हाँ, डार्लिंग, मैं जामुन वाला बोलत हूँ। का बोल? ले जामुन, ले जामुन। ले जामुन, ले जामुन। काला जामुन, काला जामुन, काला जामुन। ले जामुन, ले जामुन। ए जामुन वाले भैया, आते क्या तो? हाँ, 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 हाँ। जामुन, जामुन, एकदम फ्रेश, ताजा माल, ताजा माल। कइसे आहा दे गुलगुलाय असन दिखत हाबे, आहा दे अगा। कदे हे वो? ए दे। अरे दादा, एक आठन हो जाथे। ये माल हे ना, आजेच के ताजा तोड़ के लाए हंव वो। खा के देख ले, मीठी हे, मीठी हे। कइसे खट्टा असन लगत हे? आय? खट्टा लगत हे। अरे, त हल्का से खट्टापन आथे ना, लेकिन ताजा के वजह से लगत हे। वो एकदम पुलपुलहा ढंग के गुलगुला जाथे नी, हाँ। ते मीठा रहिथे। ये स्वास्थ्य के लिए एकदम लाभदायक हे। दे, ले, ले, ले ना, ले ना, ले ना। जामुन, ना। ओए। ये कैसे छोटे बड़े एक साइज में काबर नहीं हे? कदे हे? ए हा बड़े हो गे, अब ये छोटे हो गे दे। ले न ता, तोला गिन के बड़े बड़े दे देथों ना। ये कतना के देंव? कैसे मोला ठीक ठाक तो नहीं अरे, एकदम ताजा माल हे, एकदम फ्रेश हे, आजे के तोड़ा ले ना। अत्ती गुलगुला गे पर। अरे ले न, मैं तोला बढ़िया बढ़िया ले देथों। टाट टाट असन देबे। हाँ, हाँ। 10 रुपया के देबे। 10 रुपया के टुकनी ल धर। बोल ले गो। नहीं, नहीं, 10 रुपया के देथों। अच्छा। ए। कंगाल हो गे रे तोर मया मा, परेशान हो गे रे तोर मया मा, ये तोर, तोर। ए, जामुन ले। करिया जामुन ले। ए, तैं ओखर मन के मत ले तैं ह, मैं तो साफ बतात हँव, माँ कसम, वो काल के लाय हे, काल के लाय हे, साले चोर मोर एरिया मा। फेर तैं मोर एरिया मा आ गेस बेटा। ए, दिमाग खराब मत कर, नहीं तो साले नहीं, तोर मुड़ी के आला फोड़ डरहूँ, बतला देहूँ। तो देख, तोर एक तो बेचे के तमीज भी नहीं, देख, ओखर जामुन ला देख वो। हाँ, कैसे? माँ कसम, एकदम पचपचा गे। मोर जामुन ला देख, एकदम करिया करिया, स्पेशल। आई, हाव। हवे नहीं? बढ़िया बे, हाव। देख, मोर मेर के, देख, तोला 10 रुपया के ठक दे हे। ये अतका कन तो दे हे। एक, दो, तीन, चार, पाँच, आठे ठक दे हे। मैं 10 ठक दे हँव, माँ कसम, 10 रुपया के 10 ठक। 10 रुपया के 10 ठक? 10 ठक। रा, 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 रा। ते 10 रुपया के ठन देबे? 10 ठक। बेटा, ए, सुन ना वो। हाँ, हाँ, ए, बोल ना। बहिनी, बता न भाई। मैं 10 रुपया के ना, हाँ। मैं तोला 15 ठन दूहूँ। ते 15 ठन देबे? हाँ। हाँ। 15 ठन। सुन, सुन, सुन। हाँ। वो 15 ठन देहूँ कहत हे ना? हाँ, हाँ। मैं 20 ठन देहूँ। मैं 20 देबे? मैं 20 ठन देहूँ। हाँ, तो माँ कसम, एती, नहीं, नहीं, नहीं। एती। के ठन दूहूँ कहिथे 10 रुपया के? 20 ठन। 20 ठन? हाँ। सुन ना, सुन ना बहिनी। हाँ, बता ना। मैं 10 रुपया के ना 25 ठन दूहूँ। ते 25 ठन दे। हाँ, तो तोरे कन लूँ। हाँ। दे, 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 दे। हाँ। मत ले, माँ कसम, मैं बतावँव, हाँ। मैं तो 30 ठन देहूँ। ते 30 देबे? मैं 30, हाँ। मैं 30 ठन देहूँ, मैं 30 ठन देहूँ। ए, सुन, ए, बहिनी, काय? ए, मैं ना, हाँ। 10 रुपया के 40 ठन दूहूँ मोर बहिनी। 40 ठन देबे भैया? 40 ठन। हाँ, हाँ, दे दे भैया। सुन, तो, एती आ, एती आ, एती आ। मैं 10 रुपया के पूरा 50 ठन देहूँ, माँ कसम, पूरा 50। पूरा 50। रुका, ए, सुन ना बहिनी, हाँ। मैं 10 रुपया के ना 60 ठो दूहूँ। 60 ठन? तीन कोरी। तीन कोरी देबे मोला 10 रुपया के? हाँ। तैं 60 ठन देबे? हाँ। तैं 60, मैं माँ कसम पूरा 100 ठन देहूँ वो। एती आ मोर करा, आ वो मोर गुलाबो। ए बहिनी। हाँ भाई। ए ले, ले, ले। काय? मैं ना, हाँ। 10 रुपया के 150 दूहूँ बहिनी। 150। 10 रुपया के? 150 ले दे। 150 देबे? हाँ। सुन, मैं माँ कसम, मैं तोला बता। हाँ। मैं पूरा सब ला दे देहूँ, वो 10 रुपया, भगवान कसम, पूरा टुकनी सुद्धा दे देहूँ। ए, 10 रुपया के? हाँ, 10 रुपया के। पूरा? हाँ, पूरा। 10 रुपया के? 10 रुपया के। ले, त मैं लेके जात हँव, हाँ। पैसा लात हँव। जल्दी आओ। ए, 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 बहिनी। काय भाई, काय? ये सुन ना। हाँ। ये 10 रुपया में ना, हाँ। एला टुकनी सहित ते ले जा। हाँ, लेकिन एला चार ठन ला छोड़। वाह बेटा, मैं सब ला दे देंव। जा, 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 मैं सब ला ले गेंव। जा। जा, ले का फोकट में ले जा? हाँ, हाँ, जा, जा, जा। फोकट में जा। जा, जा। अरे बेटा, तैं सोचत रहेस मोर एरिया म बेटा, चूना लग गे रे। हाँ? चूना कोन ला लगही नहीं? ते पता? ए दे भैया, ए दे, ए दे। टुकनी खाली करके ला हूँ। तोला, सुन ना, सुन ना। काय? माँ कसम तैं मोर बाई असन दिखथस, तेकर सेतिर मैं दे पारे वो। हत रे बेर्रा, तोर आँखी के इलाज करवा ले। हो गे बेटा, अब तो एला मैं ना डबल टिबल रेट में बेचहूँ। जा, भाई ना, भर भर के दिही तोला। मर गेंव दादा, मोर कर्रा फूट गे। पायल, ए पायल। आगे जी। हाँ, आगे। आई, आज तो लगत हे जम्मो सामान बेचा गे हे बे। अरे का बताओं पायल, आज वो आज बने गिराहक मिले रही, तइसे लगत आज सब्बो बेचाए। दे जी पैसा ला। का चीज के पैसा दंव? तेहा बेचे ल गे रहे आज, यहाँ दे सबो बेचा गे हे, त पैसा देबे। आय, अउ तोला कंघी मंगा रहे हों, कहाँ हे जी कंघी? अरे झन पूछ पायल, मैं का बतावंव वो आज के कहानी ला। कइसे होगे? दे ना, लइका भूख के मारे हा दे रोवत हे बे। ए दे पेट में कुछु नहीं मोर लइका वो। मैं बिस्कुट लाहूं कहिके सोचे रहेंव। हाँ, तो कइसे होगे? तोर बर क्रीमो लाहूं कहिके सोचे रहेंव। हाँ जी, मैं करिया होत हूँ दिन के दिन। अउ चामुरो लाहूं, कंघियो लाहूं कहिके सोचे रहेंव पायल। सोचे रहे त कहाँ हे का? अरे का बतावंव? पैसा दे भाई तेहा। ये मोर लगत हे। ते पिए नहीं हस का वो? नहीं, माँ कसम नहीं पिए हंव पायल, मैं नहीं पिए हंव। मोला तो पिए हस तइसे लगत हे। नहीं पिए। ते पीथस ना तो तोर ये हरकत। मैं नहीं पिए हंव, मैं नहीं पिए हंव। मुंह दिखाते पिया तो। भगवान कसम, सुन ना, सुन ना, एक कनी, एक कनी पिए, एक कनी पिए हंव, एक कनी। ते हा एक कनी पिए हस, हैं? ते बता, एमे के सामान गिस ते गिस कहाँ, जब पैसा नहीं ला हस त? देख, मैं तो साफ बतात हंव। हाँ, बता। भगवान कसम, मैं लबारी नहीं मारंव। हाँ। जब मैं पीथंव ना, माँ कसम मोला पीथंव, जहाँ नशा चढ़थे, तहाँ मोला तोरेच कस कन्या मन दिखे लगथे, पायल। मैं जानत हंव, तोर चाल ला देख के समझ गे रहे हंव, पर मैं तोर मुंह से सुनना चाहत हंव। काबर ते पीथस त हर झन हम ही नजर आथंव। मैं तोर का कर डलंव, वो ते मोर अतना मया करथस, जानथंव, वो ते मोर मया के मारे पागल हवस तेला। पर ते लइका मन ला काला खवांव? देख, देख, बतात हंव, मैं हा बेचे हंव, सब चीज ला बेचे हंव, जामुन उमुन बेचे हंव। जब पिए हंव, मोला तोरे कस लगिस ना, त मैं सब चीज ला दे पारेंव पायल। मैं तोर हाथ पांव जोड़त हंव। तैं मंगा रहेच, कनकी मंगा रहेच ना। मैं एक भाई, एक भाई, एक भाई, एक भाई मोर। हाथ को जोड़ा, अरे। लइका के का करूं? का बतांव, का फूटे किस्मत हे, कइसन डउका मोर पाला में पड़े हे। ये लइका भूखे मरत हे, घर में चूल्हा नहीं जले हे। रास्ता देखत हंव, कब मोर आदमी बेच के आही, अउ कब कनकी लाही, अउ मैं लइका ल रांधहूं, पसिया उसिया पियाहूं करके। आय, तोला एको कन का चार होती। ए भाई, सुन, एक मिनट मोर बात। आज जौन हे, आज के बाद मैं भगवान कसम उसन नहीं करंव, रात का कुछ नहीं करंव वो। एक मिनट, आज जो भी हे, जा व्यवस्था जमा, कनकी उनकी होही, तेला पीस के घोंटो, दर्रा उर्रा बन, तोर हाथ पांव जोड़, आज के बाद मैं नहीं करंव। आज के बाद मैं नहीं करंव, नहीं करंव। नहीं, आज बर्बाद कर एक भाई, एक भाई, एक भाई, एक भाई, एक भाई, पायल, एक भाई, एक भाई। अउ सुन लव भैया हो, जेन मोर स्थिति होय हे ना, वो दारू के चक्कर में होय हे। त तुंहर हाथ पांव जोड़त हंव, तुमन वो काम झन करहा, पैसा के पीछू मत भागहा, पैसा ल अपन पीछू में भगवावा, टूरी ऑटोमेटिक तुंहर पीछू में आही। अब ये दारू, ये दारू के चक्कर में परिवार पूरा विनाश होथे। तुंहर हाथ पांव जोड़ंव भैया हो, ये काम झन करहा मोर के। आज के बाद मैं खुद नहीं करंव, माँ कसम पायल नहीं करंव।